आपणकर राति शोइबा बेले काश हेउछि कि तेबे जानतु केउ उपाय कले एथिरो मिलिबो आराम। प्रथम उपाय गोटे बाहाड़ा चोपार टुकुड़ा किंबा चोपा छड़ा अदार टुकुड़ा शोइबा बेले पाटी भितरे रखी यार रस को शोषंतु, जहा फल कफ सहजरे बाहरी जाई सुखिला काश एवं घुंगुड़ी काश मध्य दूर हो जाए। द्वितीय उपाय अदा रस एवं महू समान मात्रा रे मिसाई 1 चामच मात्रा रे अल्प गरम करी दिन रे 3 रु 4 थर एहाकु सेवन कले 3 रु 4 दिन मध्यरे काश भल हो जाए। काश हेबा समय रे जदि एही दुईटी उपाय रु आपण गोटी उपाय करंती देखिबे तुरंत आपनको निश्चय सुफल मिलिबो।